जय झूलेलाल। मां दिव्या धनवानी तव्हां सभिनि जो मुंहिंजे यूट्यूब चैनल में तहे दिल सां स्वागत थी कयां। हिन वीडियो में असां कुछ सिंधी अखरनि जे अॻियां एराब लगाइण सिखंदासीं। त हलो शुरू कयूं। शुरूआत था कयूं ह जहिड़ी शिकिल वारे अखरनि सां। त ही आहे हाय। हाय जे मथां ज़बर लॻाईंदासीं त ही थी वियो ह। हाय जे अॻियां अलफ लॻाईंदा त थी वियो हा। हाय जे हेठां ज़ेर लॻाईंदा त ही। हाय जे अॻियां ये ज़ेर त ही। हाय जे मथां पेश त हू। हाय जे अॻियां वाव पेश त हू। हाय जे अॻियां ये त हे। हाय जे अॻियां ये ज़बर त है। हाय जे अॻियां वाव त हो। हाय जे अॻियां वाव ज़बर त हो। ऐं हाय जे अॻियां नून त हम। त ही थी वियो हाय ज़बर ह, हाय अलफ हा, हाय ज़ेर ही, हाय ये ज़ेर ही, हाय पेश हू, हाय वाव पेश हू, हाय ये हे, हाय ये ज़बर है, हाय वाव हो, हाय वाव ज़बर हो ऐं हाय नून हम। हुन खां पोइ हाय। हाय ज़बर ख, हाय अलफ हा, हाय ज़ेर ही, हाय ये ज़ेर ही, हाय पेश खू, हाय वाव पेश खू, हाय ये खे, हाय ये ज़बर खे, हाय वाव खो, हाय वाव ज़बर खो ऐं हाय नून खम। हुन खां पोइ जीम जत वारो। जीम ज़बर ज, जीम अलफ जा, जीम ज़ेर जी, जीम ये ज़ेर जी, जीम पेश जू, जीम वाव पेश जू, जीम ये जे, जीम ये ज़बर जय, जीम वाव जो, जीम वाव ज़बर जो जो ऐं जीम नून जम। हाणे जे। जे ज़बर ज, जे अलफ जा, जे ज़ेर जी, जे ये ज़ेर जी, जे पेश जू, जे वाव पेश जू, जे ये ज़बर जय, जे वाव जो, जे वाव ज़बर जो ऐं जे नून ॼम। हुन खां पोइ ने। ने ज़ेर न्य, ने अलफ न्या, ने ज़ेर ने, ने ये ज़ेर नी, ने पेश नू, ने वाव पेश नू, ने ये ने, ने ये ज़बर न्य, ने वाव न्यो, ने वाव ज़बर न्यो ऐं ने नून न्यम। हुन खां पोइ चे ज़बर चे अलफ चा, चे ज़ेर ची, चे ये ज़ेर ची, चे पेश चू, चे वाव पेश चू, चे ये ज़बर चे, चे वाव चो, चे वाव ज़बर चो ऐं चे नून चो। हुन खां पोइ छे ज़बर छ, छे अलफ छा, छे ज़ेर छी,
छे ये जेर छी, छे पेश छु, छे वाव पेश छू, छे ये जबर छे, छे वाव छो, छे वाव जबर छो, छे नून छा। हुन खां पोइ झे झे जबर झ, झे अलफ झा, झे जेर झी, झे ये जेर झी, झे पेश झू, झे वाव पेश झू, झे ये झे, झे ये जबर झे, झे वाव झो, झे वाव जबर झो, झे नून झा। हुन खां पोइ हे जबर ह, हे अलिफ हा, हे जेर ही, हे ये जेर ही, हे पेश हु, हे वाव पेश हु, हे ये जबर है, हे वाव हो, हे वाव जबर हो, हे नून हम। हाणे ये जबर य, ये अलफ या, ये जेर ही, ये जेर ही, य जे अग्या भी य ए जेर लगंदो ही लाए, ये जेर ही, ये पेश यू, ये वाव पेश यू, ये य जे अग्या भी ये लगंदो त ही थींदो ये। हुन खां पोइ ये जबर ये वाव यो, ये वाव जबर यो, ये नून यम। थोड़ो ॾुखियो आहे, हिनखे तव्हां वरी ॾिसजो। ये जबर य, ये अलफ या, ये जेर ही, ये जेर ही, ये पेश यू, ये वाव पेश यू, ये य ऐं हुन सां गॾु ये त ही थी वियो ये, य में ए जी मात्रा ये जेर य में ए जी मात्रा त ये, य वाव यो, य वाव जबर यो ऐं य नून यम। हुन खां पोइ एन जबर एन अलफ आ, एन जेर ई, एन ये जेर ई, एन पेश उ, एन वाव पेश उ, एन ये ए, एन ये जबर ए, एन वाव ओ, एन वाव जबर ओ, एन नून त ही थी वियो अ आ ई।
गैन अलफ गा, गैन जेर गी, गैन ये जेर घी, गैन पेश गु, गैन वाव पेश गु, गैन गैन ये गे, गैन ये जबर गैर, गैन वाव गो, गैन वाव जबर गो, and गैन नून गम। तो अज असां कुछ सिंधी अखरन के जे अॻियां एराब लगाइण सिखियो। तो तव्हां सभ हिननि जो अभ्यास कजो ऐं तव्हांखे काई बि ॾुखियाई थिए त मूंखे कमेंट सेक्शन में ॿुधाइजो। तव्हांखे इहो वीडियो सुठो लॻियो हुजे त हिनखे लाइक शेयर कजो ऐं मुंहिंजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कजो।